जी का तो चोलिया से चुअतर दूध राजा जी भला देखो सुमेरा ना भतो अरबाई ना बोले के चाहिए ना बेमतलब कौन कठले बा चोलिया से चुअतर दूध राजा जी हां तरौआ के काहे ले लेबा उद बुद राजा जी उद बुद राजा जब उद बुद ले लेबा नहीं ना कि भर मुट्ठी दूध धाली कूद राजा जी हो जाए का कहे के बाद सुमरन में बजाओ पुरस्कार दिल बने भाई हमारा अनिल टेंट हाउस की ओर से हार्दिक प्रणाम आजीवन पद प्रति सपन रहे कितना सुंदर इलाय बजावले देखी तो हां आई खाली झूठे बोलत नहीं हां जा तर बजरिया भूल जाई है ना पिया पिया ले ले है पिया पिया जोड़ा चुनरी जोड़ा काला सा अजगरा के झूठ बोलत नहीं ये ग्रेजुएशन क के एकलौता बड़ा अब बजैले के बाद नहीं लोग जाई लोग जे खाए खातिर बन जाए जाई हमने तो लोग गावत जे खाए आई सबे भर गई खा के आएंगे जाई कहतर जे जंगली क्षेत्र साइल वालो हां जौने मुंह में आवत तौने बोल देता लोग का करो मैं क्यांगे गढ़ा रहीते ते के फालतू ए बाबू ए टांगो के फालतू बात ना बोली ते बके बरुआ बोलता नहीं हम का करी हां ऐ हंसतर तो बुझाता जे भाठा में आगी लागल हमरा के अतिथि कहतनी दूर से कलाकार आइल बनी एक गुने का बोलतनी कि हम अपन बलिया क्षेत्र में बनी कोनो बात ना है ना प्रणाम कइनी व्यवस्था करो चाहो ना हो तो भेज दिया हां ओ दारू हाय देखो दारू हमने ना ले ले जा अच्छा जाए दे ठीक दारू पी लेबन त काटा पट बोलता चिन्हवा दे बोलो टीका क के फीका करता तो आई आज का हो गइल बा भारत की धरती कितना सुंदर लोग बजावता है एहू लोग गलती नहीं के बजावत हाथी ना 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 आज के दौर में ठीक लोग बजावता हां पहले के भोजपुरी में आज के भोजपुरी में तो यही अंतर हो गई हां पहले के भोजपुरी से सुगंध निकले हां आज के भोजपुरी से दुर्गंध निकले लगा हां ईयरफोन लगावे के पड़ता है पहले बेटी बहन में परिवार मेल फीमेल बैठ के एक साथ भोजपुरी सुने हां आज अकेले सुने में लाज लगे हां अंतर देते ने बा तो परिवर्तन बा बा ये परिवर्तन प्रकृति का परिवर्तन नियम होता है हाय रहो ना भैया परिवर्तन ही प्रकृति का नियम है हाय यही पहले भारत के धरती के सोना के चिड़िया कहल जात रहल हां एगो समय रहे कि भारत के सोने के चिड़िया से नवाजल जात रहल हां यही धरती एक समय विश्व गुरु था हां भारत हां यहाँ विदेशी लोग पढ़ने आते थे हां आज यहाँ के लोग विदेश पढ़ने जा रहे हैं तकरसन बलिया से रामाकांत यादव जी भैया की ओर से पुरस्कार पनी हार्दिक हार्दिक प्रणाम बा हाय रे दैवाई सोनवा के देश रे कहां गइले गीता गांधी जी के उपदेश रे तकरसन से रामधनी यादव जी भाई की ओर से पुरस्कार हार्दिक प्रणाम बा बैठ जाए
हाय रे दैवाई सोनमा के देश रे, देश रे कहाँ गईले गीता गांधी जी के उपदेश रे, उपदेश रे हाय रे दैवाई सोनमा के देश रे, देश रे खोजला पकत ही मिली बाइबिल पुराण में हमरा देश के आदमी छोड़ी पहले पंछियों रहे ज्ञान में काग भुसुंडी कैसा रहले खगेश रे, हाय रे दैवाई सोनमा के देश रे, हमरा देश के रामायण कहे कौआ, कौआ भी हमरा देश के रामायण कथा कहे। हमारी देशवा में बड़ुए नालंदा यूनिवर्सिटी जहाँ विदेशी लोग पढ़ने आते थे, जरा के जंगली क्षेत्र वहाँ के कहते कुछ बोल सकिले, फिर के मुँह बा अपन बोल देता रहे। नालंदा यूनिवर्सिटी जहाँ विदेशी लोग पढ़ने आते थे, आज मैंने शौक से देखने एक दिन गया, खंडहर बन चुका है। हे महाराज में तो कुत्ता कुत्ती के बच्चा खेलता है। सही कहले बबुआ। हमारी देशवा में बड़ुए नालंदा आज कहे बुधिया में लग गईले फंदा, देख डिग्री खाती लोग जाता विदेश रे, हाय रे दैवाई सोनमा के देश रे। अब तो इतना तहाक कहे पड़ गई का अब तो देखे के मिले था कभी कभी। हेलो थोड़ा सा नॉर्मली यू लव साउंड वाली हल्का ए जब भाबा कि चोरावा के सिपाही नहीं बोलता ये भैया, चोरावा के गोलो मिठाई भंडार दुकान जरारी के धरती से बड़ी पे पुरस्कार राजेंद्र यादव खनपुरा के धरती से बड़ी बड़ी रुपए के पुरस्कार, बड़े भैया गार्जियन बलराम यादव जी को पुरस्कार, हार्दिक हार्दिक प्रणाम बा। आज केकरा के दोषी नहीं हम, आज के समयाना के दोष हो, कि आज के मर्दाना के दोष हो, कि आज के जनाना के दोष हो, कि आज के थाना के दोष हो। बोला था कि आज के थाना के दोष हो, उन्हें से ले लो देहाती इनका के खुला दे दो, खुला केकरा के दोषी कहीं, केकरा के केहू दोषी नहीं थे, समय के दोष हो गई बा। आवाज दाबी मत भैया। हेलो पूर्व चेयरमैन न्याजीपुर अच्छेबर यादव न्याजीपुर के धरती से बड़ी बड़ी रुपए के पुरस्कार, हार्दिक प्रणाम। तो कलयुग कैले बा, कलयुग कैले बा, आरे चढ़ाई माई बतिया कहलो कलयुग कैले बा, चढ़ाई माई बतिया कहलो
भइले जबर सबर आर कतनल कोरी लागे अनि बहिन हमर भइले जबर सबर कतनल कोरी लागे अनि बहिन नाता ये से कहे के बा हमनी के भगवान जादव जी की ओर से आशीर्वाद आइल हार्दिक हार्दिक प्रणाम बा कहे के भाव बा आज टीका कोइले बानु देहाती वही धर्म के फीका कोइले बा बड़का बड़का साधु जी के देख लेनी जा हाँ के रहले के राजपुर हट्टा बिलारी जादू जी कमलेश यादव जी बड़ी बड़ी रुपया के पुरस्कार देने हार्दिक हार्दिक प्रणाम बाप बिलारी भैया के आज जे टीका कोइले बड़का बड़का साधु के देखनी जा हाँ जेकर चरण में प्रधानमंत्री हाँ मुख्यमंत्री जाकर चरण संस्थान दंडवत करे हाँ उ बाबा जी आज बलात्कारी में धर के जेल में बने हाँ रघुपति राघव राजा राम जेल के भीतर आसाराम संदीप यादव अंकिता स्टूडियो कदम चौराहा बलिया संदीप भाई की ओर से पुरस्कार पाने हार्दिक हार्दिक प्रणाम का कि साधु वे फकीरवा कोठरी खोलन रे मैया साधु वे फकीरवा कोठरी खोलन रे मैया महेश यादव पिंडारी प्रखानी की ओर से बड़ी बड़ी रुपए के पुरस्कार महेश भाई के हार्दिक हार्दिक प्रणाम बा साधु वे फकीरवा कोठरी खोलन रे मैया माई मोरा धर्म से धरतिया बिया डोलत माई मोरा धर्म से धरतिया बिया डोलत भैया अंतिम पद में भक्त कहल के ए माई आज देखल जाता ने का आज देखल जाता कि एगो महतारी के 4 गो बेटा होखे हाँ भिखियो माई मांग के खिया पिया के जवान खो देते हाँ आ 4 गो बेटा हो के एगो महतारी के परवश नहीं खेलो चलाओ ना हरे बेटा केकरा के दोषी कहो के करा के एगो ई नरवा भर 4 गो के पानी चारों से आ एगो ना भर एगो ई नरवा भरे 4 गो के पानी चारों से एगो ना भर
मास्टर मुना जुगवा आज बाउरे के आइल भइले आयो असली नता मास्टर मुना जुगवा बाउरे के आइल भइले असली नता आज यही देखल जाता है। ग्राम प्रधान पिंडारी के धरती से श्री सुदामा यादव जी 1000 रुपए के पुरस्कार देने हार्दिक हार्दिक प्रणाम प्रधान जी के। आज मन में राम बगल में छुरी पलखत पाई ऐसे कहे के बाद तज मिसरी पीला के शहर घोल करे मिसरी मिला के शहर घोल